नमस्कार दर्शक बंधु पूर्व पक्ष प्रस्तुत विश्व चक्र व्यूह को आपण मानू मु परशुराम दास स्वागत करुच्ची। दर्शक बंधु भारतर पड़ोशी राजनीति रे पुणी थरे एक बड़ भूकंप देखा मिली। जो बांग्लादेश सहित भारतर दीर्घ दिन ऐतिहासिक और सुरक्षागत संपर्क रही आसी से बांग्लादेश माटी रे एबे चीन सेनार गाढ़ पाद चिन्ह स्पष्ट देखा मिलू। बांग्लादेश राजधानी ढाका रे चीन दूतावास पक्षर चीन मुक्ति सेना अर्थात पीपुल्स लिबरेशन आर्मी 99तम प्रतिष्ठा दिवस अत्यंत आडंबर सहकारे पालन करा जायछि। केवल सेतिक नुहे, यही उत्सव रे बांग्लादेश सेनार सर्वोच्च अधिकारी, विमान बाहिनी मुख्य एवं प्रतिरक्षा उपदेष्टा सामिल होई चीन सेनार प्रशंसा शतमुख होई उठछन। तेणु प्रश्न उठुछि, चीन एबे बांग्लादेश को व्यवहार करी भारत को घेरिबा को चेष्टा करुछि कि? बंगोपसागर रे चीन नौसेनार एई बदलुथिबा चाल भारतर सुरक्षा पाई केते बड़ संकट सृष्टि करि पारे। आजिर आलोचना रे आमे एई समग्र घटनावलीर परदा पछर सत्यता आपनक सामना को आनिबा को चेष्टा करिबु। तेणु आपण माने भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। आपण माने देखु थांतु विश्व चक्र व्यूह। मोर आपण मानकु अनुरोध, आम चैनल को लाइक करंतु, सब्सक्राइब करंतु आ बंधु मानक सहित अधिक रु अधिक शेयर करंतु। दर्शक बंधु, प्रथमे जानिबा एई कार्यक्रम रे प्रकृत रे कोन होइथिला। ढाका रे आयोजित एई हाई प्रोफाइल उत्सव रे चीन राष्ट्रदूत याओ वेन एवं चीन रो डिफेंस अटैची सीनियर कर्नेल डू सिनसेंग बांग्लादेशी सेना को स्वागत करथिले। एथिरे बांग्लादेश विमान बाहिनी मुख्य एयर चीफ मार्शल हसन महमूद खान एवं बांग्लादेश प्रधानमंत्री प्रतिरक्षा उपदेष्टा ब्रिगेडियर जनरल AKM शामसुल इस्लाम समेत प्राय 300 रु ऊर्ध्व वीआईपी जोग देइथिले। एही अवसर रे चीन सामरिक अधिकारी स्पष्ट भाव रे कहिसंती जे चीन बांग्लादेश सह आगामी दिन रे एक कम्युनिटी विथ ए शेयर्ड फ्यूचर बा भविष्यत रे मिलित संपर्क गढ़िबा को चाहुछि। अपर पक्षरे बांग्लादेश प्रतिनिधि माने चीन सेनार आधुनिकीकरण को भूयसी प्रशंसा करने सहित बांग्लादेशर प्रतिरक्षा क्षमता वृद्धि रे चीन साहाय्य पाई कृतज्ञता जणाइछथि। दर्शक बंधु, ऊपर को यह केवल गोटे कूटनैतिक उत्सव भली मने होई पारे, किंतु भू राजनीति और प्रतिरक्षा विशेषज्ञ मानक मतरे यह पछरे चीन गोटे बहुत बड़ गेम प्लान रही। भारत पाई यह चिंतार विषय कहीं आसंतु यह चारोटी मुख्य बिंदु माध्यम रे बुझी नेबा। प्रथम कथा बांग्लादेश को सामरिक अस्त्र शस्त्र जोगाण करुची चीन। आपण माने जानी आश्चर्य हेबे, बांग्लादेश सेना व्यवहार करुवा मोट और सामरिक अस्त्र शस्त्र प्राय 70% रु अधिक केवल चीन रु आसी थाए। टाइप 59 टैंक हेउ, F7 BGI युद्ध विमान हेउ किंबा क्षेपणास्त्र प्रणाली, बांग्लादेश सेना संपूर्ण भावे चीन प्रजुक्ति विद्या उपरे निर्भरशील। एबे चीन बांग्लादेश को आहुरी आधुनिक युद्धास्त्र जोगाई देवा को प्रस्ताव देउछि। द्वितीय कथा हला, सबुठारु बड़ चिंतार विषय होउछि बांग्लादेशर कक्स बजार, जेउठारे निर्मित बीएनएस शेख हसीना सबमेरिन बेस रही। एई विशाल सबमेरिन बेस निर्माण पाई चीन शह शह नियुत डॉलर सहायता देछि। चीन नौसेनार इंजीनियर माने यह तैयारी करिसेंती। जदिओ यह बांग्लादेश नौसेनार बेस, किंतु चीन सेनार वैषयिक दल सेठारे सदा सर्वदा उपस्थित रहउछन। बंगोपसागर रे भारतर पूर्व नौसेना कमांड एवं विशाखापट्टना नौसेना घाटी रही। जदि बांग्लादेशर बंदर एवं नौसेना घाटी को व्यवहार करे चीन, तेबे भारतीय नौसेनार गतिविधि उपरे
ଚୀନ ସିଧା ସଳଖ ନଜର ରଖିପାରିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଚୀନ ଦୀର୍ଘ ଦିନରୁ ଭାରତ ମହାସାଗର ଏବଂ ଏହାର ଆଖପାଖ ଅଞ୍ଚଳରେ ଷ୍ଟ୍ରିଙ୍ଗ ଅଫ୍ ପର୍ଲସ ବା ମୋତିର ମାଳି ରଣନୀତି ଆପଣେଇ ଆସୁଛି। ପାକିସ୍ତାନର ଗ୍ୱାଦର ବନ୍ଦର, ଶ୍ରୀଲଙ୍କାର ହାମ୍ବନଟୋଟା ବନ୍ଦର, ମ୍ୟାମାର କାଉକଫ୍ୟୁ ବନ୍ଦର ଏବଂ ଏବେ ବାଂଲାଦେଶର ମଙ୍ଗଲା ଏବଂ କକ୍ସ ବଜାର ପ୍ରକଳ୍ପ, ଏହା ଉପରେ ଚୀନ କବ୍ଜା କରିବାକୁ ଯାଉଛି। ଏସବୁ ଯଦି ଆପଣ ମାନଚିତ୍ରରେ ଯୋଡ଼ିବେ ତେବେ ଦେଖିବେ ଚୀନ ଚାରି ପାଖରୁ ଭାରତକୁ ଘେରିବାକୁ ସାମରିକ ଓ ଆର୍ଥିକ ଜାଲ ବିଛାଉଛି। ବାଂଲାଦେଶର ସମ୍ପ୍ରତି ରାଜନୈତିକ ପରିବର୍ତ୍ତନ ପରେ ଚୀନ ଆହୁରି ଅଧିକ ସକ୍ରିୟ ହୋଇପଡ଼ିଛି। ଚୀନ ଅନୁଭବ କରୁଛି ଯେ ବାଂଲାଦେଶରେ ନିଜର ଆର୍ଥିକ ନିବେଶ ଓ ସାମରିକ ପ୍ରଭାବ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ଏହା ହେଉଛି ସବୁଠାରୁ ଉପଯୁକ୍ତ ସମୟ। ତେବେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି, ଏହି ସବୁ ସ୍ଥିତି ଉପରେ ଭାରତ ସରକାର ଓ ଭାରତୀୟ ସେନାର ନଜର ନାହିଁ କି? ଭାରତ ଏହାର ଜବାବ କିପରି ଦେଉଛି? ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଭାରତର ସୁରକ୍ଷା ସଂସ୍ଥା ଏବଂ ପ୍ରତିରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରାଳୟ ଏହି ସମସ୍ତ ଘଟଣାବଳୀ ଉପରେ କ୍ରମାଗତ ନଜର ରଖିଛନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ଭାରତ ସରକାର ଆଣ୍ଡାମାନ ଓ ନିକୋବର କମାଣ୍ଡରକୁ ମଜବୁତ କରିବାରେ ଲାଗିଛନ୍ତି। ବଙ୍ଗୋପସାଗର ଓ ମଲକ୍କା ପ୍ରଣାଳୀ ନିକଟରେ ଭାରତ ନିଜର ଆଣ୍ଡାମାନ ଓ ନିକୋବର ତ୍ରିସେନା କମାଣ୍ଡକୁ ଅତ୍ୟାଧୁନିକ କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ରାଡାର, ନୌସେନା ଯୁଦ୍ଧପୋତ ଦ୍ୱାରା ଅଧିକ ଶକ୍ତିଶାଳୀ କରୁଛି। ଭାରତ ବାଂଲାଦେଶ ସହିତ ଆର୍ଥିକ, ବ୍ୟବସାୟିକ ଏବଂ ବିଦ୍ୟୁତ ଯୋଗାଣ ଭଳି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କ୍ଷେତ୍ରରେ ନିଜର ସମ୍ପର୍କ ଜାରି ରଖିଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ବାଂଲାଦେଶ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଚୀନ ଉପରେ ନିର୍ଭରଶୀଳ ନ ହୁଏ। ଭାରତ ନିଜର ଚିକେନ ନେକ୍ ବା ସିଲିଗୁଡ଼ି କରିଡର ଅଞ୍ଚଳରେ ସାମରିକ ପ୍ରସ୍ତୁତିକୁ ଏବେ ଦ୍ୱିଗୁଣିତ କରିସାରିଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆନ୍ତର୍ଜାତିକ ରଣନୀତିରେ କୌଣସି ଦେଶ କାହାର ସ୍ଥାୟୀ ବନ୍ଧୁ କିମ୍ବା ସ୍ଥାୟୀ ଶତ୍ରୁ ନୁହନ୍ତି, ଏଠାରେ କେବଳ ସ୍ଥାୟୀ ସ୍ୱାର୍ଥ ଥାଏ। ବାଂଲାଦେଶ ମାଟିରେ ଚୀନ ସେନାର ଏହି ସକ୍ରିୟତା ଆଗାମୀ ଦିନରେ ଦକ୍ଷିଣ ଏସିଆର ସୁରକ୍ଷା ସମୀକରଣକୁ କେଉଁ ଆଡ଼କୁ ନେଉଛି ତାହା ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା। ଆପଣମାନଙ୍କ ମତରେ ଚୀନ ଏହି ବଦଳୁଥିବା କୂଟନୀତି ପ୍ରତି ଭାରତ କିପରି ଜବାବ ଦେବା ଦରକାର? ବାଂଲାଦେଶ ଚୀନ ସାମରିକ ସମ୍ପର୍କ ଭାରତ ପାଇଁ ସତରେ କ'ଣ ବଡ଼ ବିପଦ? ଆପଣମାନଙ୍କ ମୂଲ୍ୟବାନ ମତାମତ ତଳେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଲେଖନ୍ତୁ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଓ ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହିତ ଅଧିକରୁ ଅଧିକ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଆମ ଚ୍ୟାନେଲ ପୂର୍ବପକ୍ଷ ପ୍ରସ୍ତୁତ ବିଶ୍ୱଚକ୍ରବ୍ୟୁହ, ଦେଶ ଦର୍ପଣ ଓ ମଇଦାନକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା, ଆପଣମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଅନେକ ଆମ ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛନ୍ତି ସତ, କିନ୍ତୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ଆମ ପୁରା ଟିମ୍କୁ ଉତ୍ସାହିତ କରନ୍ତୁ। ଫେସବୁକରେ ମଧ୍ୟ ଆମ ସହ ଯୋଡ଼ି ହୁଅନ୍ତୁ। ଏଇଠି ଶେଷ କରୁଛି ଆଜିର ଏହି ପ୍ରସଙ୍ଗ। ପୁଣି ଦେଖା ହେବ ଏକ ନୂଆ ବିଶ୍ଳେଷଣ ସହ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋତେ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ରହୁଛି, ନମସ୍କାର। ଚାକିରି ଚିନ୍ତାରେ ସରି ଯାଉଛି ସମୟ, ବଢି ଯାଉଛି ବୟସ। ୟେସ୍, ଆପଣ ବି ଏଇ କଥା ଭାବୁଛନ୍ତି ନା? ତାହେଲେ ଟେନସନ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଏବେ ଚୁଟକିରେ ଚାଲିଯିବ ଏଇ ସବୁ ସମସ୍ୟା। ଆପଣ ପୂର୍ବ ଓଡିଶାରୁ ହୁଅନ୍ତୁ କି ପଶ୍ଚିମ ଓଡିଶାରୁ, ସହଯୋଗ କରିବ ଆଞ୍ଜେଲିନା ଏଣ୍ଟରପ୍ରାଇଜେସ୍। ଅଗରବତୀ ମେସିନ ଠାରୁ ନେଇ ପେପର ପ୍ଲେଟ ମେସିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାହା ଖୋଜିବେ ତାହା ପାଇବେ। ଆପଣଙ୍କ ମନପସନ୍ଦର ମେସିନ ନିଅନ୍ତୁ ଆଉ ଆଜି ହିଁ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ ବ୍ୟବସାୟ। ଯୋଗାଯୋଗ କରିବା ପାଇଁ ଡାଏଲ କରନ୍ତୁ